क़िस्म जे माण्हुनि में पोइ बि माण्हू उन्हनि लाइ वात फाड़े वेठा हुजनि ऐं पोइ बि उन्हनि जे ख़िलाफ़ उथी खड़ी थियण में हिचकिचाईंदा हुजनि, उन में ही माण्हू उन्हनि माण्हुनि जे काफ़िले में हुजनि ऐं उन्हनि सां गॾु हिन स्टेज ते बीहण ऐं उन हकीम हाले पुटे जे हिन प्रोग्राम में अचण बिल्कुलु सही चयो। हाई बुटे साईं आलम शाह जे घर वेठा हुआसीं, ओॾी महिल फोन ते आयो टोड़ी बंदि टुटण जी ॻाल्हि, ओॾी महिल मूं चयो त हींअर असांखे होॾां वञणु खपे, ही सभु दोस्त वेठा आहिनि, अक्सर वेठा हुआ ऐं ओॾी महिल चयोसीं त केरु वञे ऐं ओॾी महिल मूं चयो न त हमी को ज़रूरत इज़हार का सलीका आहे, ओॾी महिल साईं हकीम चयो हिकिड़ो त आऊं थो वञा, ॿियो कहिड़ो दोस्त ऐं रस्ता बंदि हुजनि, रस्ता बंदि हुजनि ऐं माण्हू चए आऊं थो वञा ऐं उते ऐं वञे केॾां पियो, सोचो पिया वञे केॾां पियो, हिते बरसाति जो पाणी आहे, खणी हेतिरो न हूंदो त हेतिरो हूंदो, बरसाति जो पाणी केतिरो, बरसाति जे पाणी बि तपायो आहे, गोॾे जहिड़ो हूंदो, हेतिरो हूंदो खणी हेतिरो थी वेंदो, पर टोड़ी बंदि वांगुरु लखे क्यूसिक्स पाणी शहरनि जा शहर ॿोड़ींदो वधे पियो ऐं माण्हू चयो आऊं होॾां थो वञा, जिते ॻोठनि जा ॻोठ राति जो नीस तो नाबूद थी विया, असांजे हकीम चयो होॾां थो वञा ऐं मुशर्रफ जो दौर हुजे चाहे चीफ जस्टिस लाइ आऊं थो वञा ऐं जीअं मामा आरब ॿुधायो हिते माण्हू दौरे ते वञे 6 ॾींहंनि जो दौरो रखी माण्हू चवंदो फलाणो साथी कोन मिलियो, 5 ॾींहंनि खां पोइ मोटी आयो। सवेल हिकिड़े साथी मूंखे ॿुधायो, हिकिड़े साथी खां पुछियमि कमु कीअं अची फर्स्ट क्लास आहे, ज़बरदस्त डिसिप्लिन पियो हले, ऐं हेई बीठासीं, वरी मूंखे हेई ॿुधायो चई जेको ॿुधाए पियो जंहिं नालो कोन थो खणा, चई जंहिं ब्रादर मुआज़ जो नालो कमु ॿुधाए पियो त फर्स्ट क्लास पियो हले, उन ब्रादर मुआज़ जे जनरल सेक्रेटरी ॿुधायो आहे त हू ज़िले जी गजाणी में हुयुसि, हिकिड़ो माण्हू वेठो बोर जे करे या ॿिए मसइले जे करे। हाणे अहिड़े मुल्क में जिते दौरे में छॾण वञी माण्हू 5 ॾींहं भॼी अचे 4 ॾींहं, उते मामा अरब छा बि ॿुधायो त हकीम हाले पुटे चयो मामा अरब खे त तूं हाणे घोटकी मां वापसि वञ, आउं वञा हिकिड़ी बारात हिते वधीक रहंदुसि ऐं अञा ॿिए अॻियां कम लाइ इलाइक़नि में वेंदुसि। लतीफ़ साईं चयो न खणनि न खरकाण, सोचो खणनि न खरकाण पंध पराए हलिया, जुतियूं खणण लाइ तयार न आहिनि, जुतियूं खणनि कोन था, खणनि न खरकाण पंध पराए हलिया, ॾोथीअड़ा कंहिं ॾुथ ॾे जुंबिया 10 जापान, जापान खे चवंदुसि जापान, ॾोथीअड़ा वञनि केॾा पिया जापान उन ज़माने में। खणनि न खरकाण पंध पराए हलिया, ॾोथीअड़ा कंहिं ॾुथ खे जुंबिया 10 जापान, अहिड़ा जिन ओञाण आऊं न जीअंदी उन रे। अहिड़ा माण्हू जेके चवनि अञा वञे अॻियां अॻिते वञणो, अञा वधीक कमु करणो, अञा वधीक हलणो, अञा वधीक तकलीफ़ करणी आहे, त मूंखे फ़ख्रु आहे आख़िर में इन वचन सां इजाज़त वठंदुसि तव्हां खां त मूंखे फ़ख्रु आहे तव्हांजे विच में वेठो आहियां, जीअं तव्हां मूंखे चयो सभिनी मुक़ररनि मुंहिंजे लाइ नारा आयो, मुंहिंजो इस्तक़बाल कयो, ताड़ियूं वॼायो, मुंहिंजो आदर भाउ कयो, शानदार आदर भाउ कयो, सॼो रस्तो 100 तादाद में मोटरसाइकिलूं गाॾियूं हज़ारे माण्हू ऐं मूंखे मुंहिंजे नारा मुंहिंजूं तारीफ़ूं जीअं तव्हां मूं ते फ़ख्रु था कयो ऐं असांजी क़यादत ते ऐं पार्टी जी क़यादत ते ऐं पलीअ साहिब ते फ़ख्रु था कयो ऐं अवामी तहरीक जी सेंट्रल कमेटी ते फ़ख्रु था कयो ऐं इन्हनि ॾाढा कादर ऐं मोहम्मद ऐं आरब ऐं हई ऐं नज़ीर ऐं इन्हनि रोशन ब्रह्माणी ऐं नूर अहमद कातियार ऐं इन्हनि दोस्तनि ते ऐं अनवर सुमरान ते फ़ख्रु था कयो, इन खां ॾोहिणो वधीक फ़ख्रु असांखे तव्हां ते। ऐं तव्हां आहियो जिन जे सिफ़नि मां ही माण्हू पैदा थियनि था। असां में बिशमूल मुंहिंजे आउं लोअर मिडिल क्लास जे हिकिड़े कमरे वारे घर में ॼावल ॿार आहियां जंहिंजे घर जे ॿाहिरां ॻूण लटकियल हूंदी, दरवाज़ो हूंदो, ताक हूंदो ऐं अंदरि पर्दे में हिकिड़ो पर्दो लटकियल हूंदो। उन घर में आउं ॼाओ आहियां ऐं उन घर मां मूं पढ़ाई कई आहे। तंहिंजे करे असीं जेके वेठा आहियूं उहे लोअर मिडिल क्लास हेठियनि विचोलनि तबक़नि ऐं हेठियनि तबक़नि जा उहे माण्हू आहियूं जिन खे तव्हां ही बनायो आहे, ही तव्हां खे ईअं पिया बनाइनि ऐं तव्हां हिननि खे ईअं पिया बनायो ऐं पाण ॿिन्ही खे अॻुवाणनि ऐं कारकुननि खे असांजी पार्टी ईअं पई बनाए। तंहिंजे करे आउं तव्हां सां इहो वचन थो कयां ऐं तव्हां खां इहो वचन वठां थो त पाण अॼु इहो वचन कयूं त हर ज़िले जो हर तहलको ईंदड़ 5-10 साल कोशिश करे त सिंध जे हर तहलके मां को हिकिड़ो लखमीर डायरी, को हिकिड़ो काज़ी गफ़ार, को हिकिड़ो हकीम हाले पोटो, को हिकिड़ो रसूल बख्श ॾेथो, को हिकिड़ो फाज़िल, को हिकिड़ो आशिक जुन जो,
को हिकिड़ो नवाज़ करणाणी पैदा थिए त जीअं हकीम हाले पोटो ज़िंदह हुजे हा या असांखे ॾिसी सघे हा त शायदि मुंहिंजे हिन वरतल वचन खां पोइ पुरुमीद हुजे हा ऐं फैज़ जे लफ़्ज़नि में चवे हा त जब घुली तेरी राहों में शाम सितम, ये मुश्किलातूं, ये दुखिया ॾींहं, ये ॿोॾूं, ये तकलीफ़ूं, जब घुली तेरी राहों में शाम सितम हम चले आए लाए जहां तक कदम। जेस ताणी हली सघियासीं। जब घुली तेरी राहों में शाम सितम हम चले आए लाए जहां तक कदम। लब पे हरफे गजल दिल में किंदील गम, अपना गम था गवाही तेरे हुस्न की, देख कायम रहे इस गवाही पे हम जो तारीक राहों में मारे गए। नारसाई, नाकामियों, जिल्लतों, नारसाई अगर अपनी तकदीर थी, तेरी उल्फत तो अपनी ही तदबीर थी। किसको शिकवा है गर शौक के सिलसिले, कत्ल गांवों से सब जा मिले। किसको शिकवा है गर शौक के सिलसिले, कत्ल गांवों से सब जा मिले, कत्ल गांवों से चुनकर हमारे इन कब्रिस्ताननि मां ये जगह कबर है जेका अवामी तहरीक जे झंडे जे रंग सां रंगियल है ऐं जंहिंजे मथां सितारो ठहियल आहे उम्मीद जो ऐं ॻाढ़ो रंग इनकलाब जो ऐं कारी रात जंहिं विच मां ॻाढ़ो रंग इनकलाब उभरी निकिरे पियो अवामी तहरीक जे झंडे मां, उन झंडे सां सिंगारियल कबर जो। कत्ल गांवों से चुनकर हमारे अलम और निकलेंगे उस शाख के कम। खत्म न थियो कम, ही सब माण्हू कत्ल गांवों से चुनकर हमारे उते झंडा मेड़े चूंडे ही झंडो हथ में खणी जीअं मोटरसाइकिलनि ते हलिया पे नौजवान तहरीक एसएसटी जा कारकुन। कत्ल गांवों से चुनकर हमारे अलम और निकलेंगे उस शाख के काफले, जिनकी राह तलब में हमारे कदम मुख्तसर कर चले दर्द के फासले, कर चुके जिनके खातिर जहांगीर हम जहां गवा कर तेरी दिलबरी का भरम, हम जो तारीक राहों में मारे गए। जी सर।